नमस्कार, स्वागत बा आप सबके इन खबर के भोजपुरी चैनल पे। लगातार अपने बयान के कारण और अपने ही सरकार के लावल गयल नीतियन के खिलाफ आवाज उठावे खातिर सांसद वरुण गांधी जानल जाना। एक बार फिर सांसद वरुण गांधी द्वारा कहल गईल कि 5 साल बाद अग्निवीर के युवा गांव में बेरोजगार घूमी लोग नया रोजगार संविदा पर बाटे। संविदा कर्मी, आशा बहु, शिक्षा मित्र, आंगनबाड़ी पहले से ही दुखी बाटे लोग। वो लोगन का मानदेय 8 से 10 साल से बढ़ल नहीं खे, स्थायीकरण भी नहीं खे भइल, पेंशन, बीमा और अन्य कोनो भी योजना का लाभ नहीं खे। सांसद वरुण गांधी द्वारा रविवार के अपने 2 दिवसीय दौरा के दौरान क्षेत्र के गांव सिमरिया में अग्निवीर योजना पर सवाल उठावत हुए कहना कि अग्निवीर के तहत भर्ती होखे वाला युवा के निर्धारित समय के बाद नौकरी से बाहर कर दिहल जाई। गांव में वो लोगन के रोजगार ना मिली, वो लोग छोटा मोटा काम करे खातिर मजबूर होई का। ऐसे में देश और वर्दी का ही अपमान ना होई, देश के युवाओं का मनोबल ना गिरी। जौन लाखों लोग हटावल जइहा उनका के जिम्मेदारी ले। ए युवाओं द्वारा हथियार चलावल सीखल जाई, पूरा ट्रेनिंग लिहल जाई। अब वो गांव में बेरोजगार रही तक का वो लोग सुखी रह पाई। देश नारा से नहीं बल्कि नीति से चलेला। सांसद द्वारा कहल गईल कि वो संविदा के रोजगार के खिलाफ नहीं खा, मगर महंगाई के आधार पर इनका भी मानदेय बढ़ावल जाओ, बीमा का लाभ दियल जाओ, स्थायीकरण कइल जाओ, ताकि वो लोगन के भी लगे कि उनका भी कोनो वैल्यू बाटे। ऋण व्यवस्था पर सवाल उठावत हुए सांसद द्वारा कहल गईल कि पिछला 10 साल में 13 लाख करोड़ के ऋण माफ कइल गईल बाटे। एमे से अधिकांश ऋण उद्योगपतियन का ही माफ भइल बाटे। कोनो भी गरीब आदमी का एगो पैसा माफ नइखे भइल। अगर गांव के एगो सामान्य आदमी लोन ले रहल बा और वापस नइखे दे पावत तो ओकरे घर का कुर्की हो जाई, संपत्ति जब्त कर लिहल जाई। लेकिन उद्योगपति के साथ ऐसा ना होई, वो लोगन का लोन माफ हो जाला। एक बार फिर सांसद वरुण गांधी अपने ही सरकार के नीति पर कड़ा से कड़ा सवाल पूछ रहल बाना। खैर, ये जानकारी में इतना ही। देश दुनिया से जुड़ल तमाम खबर देखे खातिर आप सब जुड़ल इन खबर भोजपुरी के साथ। धन्यवाद।